कहल जाला कि भाषा भोजपुरी है। हमरा तनी मनी आवेला कि भाषा भोजपुरी है, ना कोनो गौना के पूरी है, ना कोनो सुहागन के हाथ के चूड़ी है। ए बाबू ई भाषा भोजपुरी है। अब बोले से पहले जानल आ बुझल दोनों बड़ा जरूरी है। अपना भोजपुरी भाषा खातिर जोरदार ताली बजा दे। सब कोई खाना खा ले बना भोजन सब कोई तो जोरदार तालियों के चाहिए। और कहना बका और मैं चाहूंगी कि सोनी, शिवानी जी, तन्या जी आ जाइए। सोहर भले ही मोहर ना मिले लेकिन सोहर हम लोग गाएंगे क्योंकि आज बबुआ के मुंडन में आई बनी जाए कि राजा दशरथ के अंगना राम लिहले राजा दशरथ के अंगना राम लिहले जनम लिहले जनम भइले ललना लिहले जनम। सोनी आप हमको क्या कहती हैं? दीदी कहती है ना। इंडस्ट्री में इकलौती ननद हमारा भाई है शिवानी, इकलौती ननद है हमारा। ननद खातिर जोरदार ताली हो जाए। तू तो बहन हो, कुल बनारस वाले बहन है जा कि राजा दशरथ के अंगना राम लिहले जनम राजा दशरथ के अंगना राम लिहले जनम लिहले जनम भइले ललना लिहले जनम भइले ललना राजा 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 दशरथ के अंगना राम लिहले जनम राजा दशरथ के अंगना राम लिहले जनम। क्या बात है? जय श्री राम। देवर जी आई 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 जब घर में लड़का होला पूरा समाज आवेला। देवी देवता की भी बोलावल जाला। ये सबनी के पहले भजन गौने जा गोपाल भैया कहा तरीका ब्रह्मा जी आए विष्णु जी आए ब्रह्मा जी आए विष्णु जी आए ब्रह्मा जी आए विष्णु जी आए ब्रह्मा जी आए विष्णु जी आए। कहा कि अतुल राय जी के अंगना। अच्छा अतुल भैया से के प्यार करेला? केहू ना करेला? हाथ उठा के भैया का ताली बजाई। कहा कि अतुल राय जी के अंगना बबुआ लिहले जनम राजा दशरथ के अंगना राम लिहले जनम लिहले जनम भइले ललना लिहले जनम राजा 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 दशरथ के अंगना राम लिहले अंतिम कहे के बाद कि झगड़े न दिया अरे हाय माने न दिया झगड़े न दिया। ये बताओ कि आप देवर हो आई न अपना बहिन के देता ना झगड़े ना नदिया हो लड़े ना नदिया झगड़े ना
लागत कि सब कोई खाली पूरी खाए आइल बा, खा ले बा, पेट भर गइल बा, पचावहो के तो पड़े ना। जे बैठल बा ओकर और ना पची, इतना गैस बनी कि खाए के पड़ी ऐसी लोग। तो जोरदार ताली बजाई जा कि फौजी